सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज 27 सितंबर विश्व पर्यावरण दिवस हेय। बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार कहलका हे कि जातीय जनगणना समय के मांग हे। केंद्र सरकार अपन निर्णय पर फिन से करे विचार। गृह मंत्री अमित शाह के अध्यक्षता में राज्य के कैकन सीएम के उच्च स्तरीय बैठक होयल, जेकरा में नक्सली सभे के खिलाफ अभियान तेज करे के निर्णय लेवल गेल। उत्तर प्रदेश में आखिरकार मंत्रिमंडल के कैल गेल विस्तार। 7 गो मंत्री लेलन शपथ, जेकरा में कांग्रेस से बीजेपी में शामिल जितिन प्रसाद के बनावल गेल कैबिनेट मंत्री। पंजाब सरकार के 15 कैबिनेट मंत्री में से 6 गो बिल्कुल नया चेहरा है। कृषि कानून के खिलाफ आज देश में भारत बंद के ऐलान किसान नेता कैलका है। किसान नेता सड़क के साथे साथे रेल लाइन पर बैठ गेलन है। भारत 6 महीना ले मिशन पर भेजल हल मंगलयान, जे 7 बच्छर बाद भी काम कर रहा है। राज्य के 1,46,000 स्काउट एंड गाइड्स के भेटाए यूनिक नंबर कोड। श्रीनगर के डल झील के ऊपरे वायुसेना के जांबाज देखौलन अपन दम। वित्त मंत्री निर्मला सीतारमण कहलका है कि देश में एसबीआई जैसन 4-5 गो और बैंक के जरूरत है। जम्मू कश्मीर के बंदीपोरा में 2 गो आतंकी मुठभेड़ में मारल गए। जर्मनी में नया संसद ले चुनाव आज हो रहा है। 16 बच्छर तक चांसलर के पद पर आसीन एंजेल मार्केल के विदाई से लोग हथन निराश। अफगानी महिला सभा के समर्थन में इटली में सड़क पर उतरलन लोग। तालिबानी महिला सभा न्यूयॉर्क यूएनओ कार्यालय के सामने कैलन समर्थन। रूस में होयल चुनाव के खिलाफ लोग जता रहन है विरोध। चिल्ली में प्रवासी के खिलाफ होयल प्रदर्शन। अमेरिका में एगो ट्रेन हादसा होयल, जेकरा में 3 आदमी के मौत के खबर है। पितरपख मेला में देश के 20 राज्य से 3 लाख से बेसी पिंडदानी गया में पिंडदान कैलन। पितृपक्ष मेला लेके आज गया शहर में भारत बंद के असर न रहा। चंदौती ब्लॉक रोड में कटारी हिल भी बनावल जाए यातायात थाना। इमामगंज के झिकटिया पंचायत के मैरा गांव में बड़का भाई के मौत के खबर सुन के छोटका भाई तोड़लन दम। बित्थो शरीफ में बजमे राही 308 के आयोजन करल गेल, जेकर अध्यक्षता गोफरान अशरफी और संचालन खालिक हुसैन परदेसी कैलन। ई अवसर पर एगो किताब के भी विमोचन कैल गेल। आओ अब कुछ खेल के समाचार। अंतिम गेंदा पर Chennai Super Kings Kolkata Knight Riders के 2 विकेट से हरा देलक। दोसर का तरफ आरसीबी मुंबई इंडियंस के 54 रन से हरौलक। तीसर का वनडे में भारतीय महिला क्रिकेट टीम ऑस्ट्रेलिया महिला क्रिकेट टीम के 2 विकेट से हरौलक। हैमिल्टन 100 रेस जीते वाला पहला F1 driver बन गया। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि गुलाब तूफान आंध्र प्रदेश और उड़ीसा में दे दिलक है दस्तक। बारिश शुरू हो गया। बिहार में एक असर न पड़ा। अपने सभे से निहोरा, कोरोना से बचे लेल मुंह नाक पर मास्क लगाते, सोशल डिस्टेंसिंग के पालन करते, दिन में 3-4 बेर निमन से हाथ साबुन से धोथिन और जो उम्र 18 बच्चा से ऊपरे है तो कोरोना के वैक्सीन जरूर लेते। चले चले अपने सभे के एक बेर फिर से भुलेटन काका के राम राम।